धीरू चव्हाण, इंदूर। कितवी? 32वी। वा। 32वी पुण्यतिथी कार्यक्रमेर निमित्तेती आपण आता जमा हे मेले छा। म काई भजन्या छेनी। हा। पण जे चार वाते आपणेन कळी, उ समाजेन कळाणो, ये आपणे प जे ऋण छ, उ ऋण फेडे सारू तमार समोर आ मेले छा। आज 32 वर्ष वेन चले गे बापून जाताणी। कना गियो तो कछ? हा। जना बारक्या छोरा 1 महिनारो वेतो। अरे वा। छ कोनी? हा। आणि मोटो 3 वर्ष। 1 महिनारो हेतो जनाती पाळन पोषण याडी किदी। अतरा लायक आणि सक्षम बनाई। अरे वा। एक छोराने इंजिनियर किदी। हा, हा। छ कोनी? वा। अतरा आचो घडन 32वा पुण्यतिथी कार्यक्रमेन आपणेन बला मेले। शाबास। कोई, हा, तेरवी सुद्धा कररे कोनी। कोनी कररे। तेरवी तो छोडो। छोडो। स्वतःर बापेन न याडीन सादा मुंडेती सुद्धा बोलरे कोनी। कोनी बोलरे, सासू ससरेन बोलरे। तो अतरा, हा, सुंदर असो कार्यक्रम चालू छ। वा। सुभाष भ्या सुद्धा आछे पत्राती आता भजन किदे छ। हा, हा। ओर नंतर सुरेश भ्या ये सुद्धा खूप आछे तराती भजन किदे। वा, वा, वा। छ कोनी? हा। अब मार छोटीस दुकान छ। शाबास, बीडी। आणि उ सुद्धा आपण कोसा काढेवाळ छा। वा। जेरे सारू काई केर छ। सेवालाल महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। महानायक वसंतराव नाईक की जय। हो। सद्बुद्धि द मोठे माने तिरे बाया। मारू मन तो पर बाबा। मारू सदा तुझी रे देवा। बोल, बोल। मुंडी झुकच मारे माने रे बाया। हीरा वाळो मोती वाळो तुझी। तोडा वाळो, तोडा वाळो तुझी। बोल, बोल, बोल। करे रे तारे घरे रे बाया, तारे घरे तेरा। सीख धारे वो सो सीख लू तू। माते माई विचार देख तू। अरे भाई वाह। मारो मातो तुलको पेले। बालकेरी बोला रोज बोली। वाह भाई वाह भाई वाह। वचारेरी कडी कोनी कोनी। बोल बोल। मारो मातो तुलको पेंदे। हाव, हाव, हाव। देखो भजन काई कछ। सतबुद्धि द मोठे। सतबुद्धि द मोठे मनेती रे भाया। गाऊचू तारे कणे। तारे कडेती। अरे वा। आज तांडेवाळेन कळरो विय। हा। अरे भडा केलागो, चार चार महाराज ला मेले छा। वा। पण दुसरे देवेरो नाम का कोनी ले रे विय? वा, वा, वा। नेमको भानगड काई हे बा? काई हे बा? अरे, ज्या कुळीत जन्म घ्यावा, त्या कुळीचा उद्धार करावा। उद्धार करावा। शाबास। लोक कीर्तने माईन के दिने। पण काई वेगो मालम छ? हा। आपण काकारे आकाडे पर दवाळी पूजेर काम करिया। हा। काकार जर आकाडे पर दवाळी पूजे तो जम जाय काई? हा, हा। जमेवाळे छेनी। जमेनी। ए सेवालाल महाराज, हा। मारो समाज अनाड़ी छ। छ, छ। मारो समाज भोळो छ। भोळो छ। मारो समाज साटा तोडेन जारो छ। वा, वा। मारो समाज गिटी फोडेन जारो छ। गिटी फोडेन जारो छ। हा। मारो समाज हा। स्वाबीन काढेन जारो छ। वा। अरे, ये दनिया माईरो जतरी वाते छ। मारो समाज। मारो समाज कररो छ रे। गुत्ता लेरो छ सोयाबीन। मारो समाज ए घणो मोटो संकट आवरो छ। वा, वा, वा। मारो समाज सारी देख। हा। सारी महाराष्ट्र मारी प्रत्येक जाते वेक वेरी छ। हा, हा। पण तारो समाज एके जागारो कोनी। वा। करन तू रुडी रुडी आजो केरे छा आपण। हा। ए सेवालाल महाराज, हो। सद्बुद्धी देस मना। हा। अन मार समाजेरे काई जे वाते वेगी छ, वो काढेरो प्रयत्न करेवाळ छा। वा। अरे, सेवालाल महाराज आपणेन कसेन भजन दिनो छ? हा। की मारो समाज अनाड़ी छ। वा। मारो समाज भोळो छ। हा, हा। आणि मार समाजेन जर दिशा आचे तराती दिया, वा। तो काईतरी मळाया, नी तो जांगड गुत्ता वेरो छ आजकाले रे म। सतबुद्धी दा मोठे म्हणे। बालकेरी बोला रोतु बोले। वजारेरी कडी कोनी कोली। अरे भाई। मारो मातो तुला को पेने। हाव, हाव, हाव। ए सेवालाल महाराज, वा, वा। तोन एर सारू विनंती कररे छा, हा, की मारो ई जे कुटुंब छ, ये कुटुंब वा, वा, वा। 22वी पुण्यतिथी कररो छ। हा। आणि दुधेर नाही वा। उपणरो छ। ए सेवालाल महाराज, हा। मारे सोने सरके घरेन कनाई नजर मत लागे देस। वा, वा, वा। तारो आशीर्वाद कंटिन्यू मार सामू रे देस। हा। करन। वा। देखो, बाप काई रे छ? काई? बना आवाजेरो आणि बना आसूरो। वा। देखो, बाप काई रे छ, जको ध्यान रखाडो। जे बाप जान, जे बाप नामेरो आधार वा, वा, उठन चलेगो आज 32 वरस वेगे। वा रे। तरी पण गाडा व्यवस्थित चालू छ। चालू छ। कोई भाई एके विचारेती चाल रेस कन वो बापेरो एक उदाहरण करन के दो। वा। काई? हा, हा। जे बना आसूरो आणि बना आवाजेरो जे रोवच वो बाप रच। वा रे वा। आणि बेटी बेटारो सपनो जर आखीम सजाय वाळो, हा। वो बाप रच। वा, वा, वा। आणि ये याडी बेटी बेटारो सपनो सोतारे बनीर वो बोळ घालन, वा। बोळ पडी पडाय बनी घालन, हा, हा। जे रच, वो बाप रच। शाबास। आणि जना ई बाप नामेरो वात कळ जावच काई? वा, वा, वा। जना बाप जना समजच, हा। वो बापच ये दनियाम रेई। वा रे वा। जेरे सारू काई केर छ? काई? बजाओ। हो। कता चाले गो रे बा, छोड ना कळो। वा भाई वा, भाई वा। बेटा के हाक मारे निधारोची। छोडन खळो। सुनो करगो हरो सुनो भरो करगो तू हरो भरो मळो। वा रे वा। शाबास। अरे, हा। दुधे नाई उपळे वाळो मारो समाज। समाज छ। दुधे नाई उपळे वाळो जो कोण संसार हरो भरो तू छोडन चलेगो। चलेगो। ए बा, तू मार भरी आंकीती सुद्धा दिसारो कोनी। कोनी, कोनी। बारक्या बेटान। हा। अरे बापेर काई प्रेम रच, वो आंकीती सुद्धा दिसाईनी जारो। हा, हा। वो तो दिटोच कोनी। वा। आणि जे ये दुनियामा, हा, जना बाप नामेरो आधार जना डगर जावच काई। जना कळच। खरंच वन किंमत कळच। शाबास। काई रच जो। वा, वा, वा। जेरे सारू ये भजनेर माध्यमे माईती काई केरेच आपण। हा। कत चलेगो रे बा तू छोडन खळो। सुनो करगो सुनो करगो तू हरो भरो मळो। शाबास। आगेरो कडवा काई कच? हा। मळावेम तू आज दिसेनी जारोची। आवाज कमीच काई। मळावेम तू। हा, हा। आज दिसेनी जारोची। वा। बेटा केन हाक मारेनी जारोची। शाबास। ठालो करगो तू चिमनीरो माळो। वा, वा, वा। सुनो करगो तू हरो भरो मळो। वा रे वा। अ एन अ, हा। किंवा ब एन ब बसारन। वा। आपण भजन कोणती कररे? हा, हा। की मार समाजेर वेता। वा। आपली समाजेन कळी चाय। शाबास। कारण आपण केरेचा। हा। की ये दुनियाम याडी बापेपेक्षा, हा, ये धरती पर कोईच छेनी। छेनी, छेनी। याडी बाप वोच देव छ। वा, देव अरे छ। तू, हा, कोठाम जर स्वतः याडी बापेन मेलतो वीस, हा, आणि तू जर पंढरी कती पंढरपूर जर करतो वीस किंवा, वा, सेवाभाया करतो वीस, तू कनाईच माफ करेवाळो छेनी। वा, वा। कारण केरेचा आपण। हा। हो, तारी रमती अधुरी पहाडीचा रे भाया होटो आवाज। बोल, बोल। गोर घाले वाटा जोवाचा रे भाया सेना पावाजो। होटो आवाज। होटो आवाजो रे सेना पावाजो रे सेवालाल। हाक मारू भजनेमा। तारी रमती अधुरी पहाडीचा रे भाया होटो। गोर घाले वाटा जोवाचा रे भाया सेना। होटो आवाजो रे सेना पावाजो रे। हाक मारू भजनेमा। हाव, हाव, हाव। काई केरोचो भजन? हा, हा। तारी रमती अधुरी पडीच रे भाया होटो आवजो तू। वा, वा। गोर घणे वाट जोवच रे भाया सेन पावजो तू। पावजो तू। होटो आवजो रे सेन पावजो रे सेवालाल। हा, हा। हाक मारू भजनेम आवजो आज। वा, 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 वा। सेवालाल महाराजेन कसेन बलारेचा? कसेन बलारेचा? कसेन बलारेचा? कसेन बलारेचा? काई मारवाडी छोरी येते सारू बलारेचा काई? कोनी। अरे मार समाजेमा काई एकी वेगीच करन बलारेचा काई? अरे ए सेवालाल महाराज, तारो अधुरो जे सपनो बंद पडोच, वा, वा। ओर सारू तोन हाक माररेचा। तार जे रमती अधुरी पडी वेरीच, वा रे वा। ओर सारू बलारेचा, करण केरेचा आपण। तारी रमती अधुरी पहाडी। एके जलमेम तू कळो कोनी केनी। वा, वा, वा। ये कलियुगीम भाया कोई वळकेनी। शाबास। अरे जना हत्तीर सुंडे नाई पाणी पडतो तो। वा। सेवालाल महाराज। वा, वा, वा। जना लदणी लागतो तो, हा, हा। तो जना हत्तीर सोंडे नाई पाणी पडतो तो, जना सेवालाल महाराज के लागो, कृपया कटोरो पाणी वग जाय। वा, वा। 12 कोसे पर दिवो लाग जाय। तो जना गोरमाटी काई के लाग, भीमारो सेव्या के लागो, वेंडो वेगो छ। हा। आणि काई बी केतो फररोच के लागो। अरे, हत्तीर सोंडे नाई पाणी पडरो छ। वा, जे लदणी लादेवाळ मनक्या टेकडा पान ढळरेच के लागो। अन ई काई कच, रुपया कटोरो पाणी वग जाय। वा। अरे येंडो मत बणा। हा, हा। जेरे सारू करण केदू। वा। वो टाइमेन काई वाते कररेचा। काई? आणि कसे सारू कररेचा, एक छोटासो उदाहरण करण केदो। वा। कसे सारू की आपण गाडी जे चालरी छ, हा। कसे सारू चालरी छ भा, आणि मार समाज जागरूक कसे सारू कररेचा। वा, वा। छोटासो उदाहरण का, हा, आणि वोपर भजन सुरुवात करा। वा, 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 वा। जना, हा। झरझर झरझर पाणी पडरो तो। वा। खळ्या रुंगळी वेक वेरे ते। से हेन जा रे ते। काई? हा। झरझर झरझर पाणी पडरो तो, खळ्या रुंगळी एक वेरे ते, अन से पाणी तळायम जान भळरो तो। वा। आणि जना तळायम जान पाणी भळच, तो जना आवळा ढवळ, आवळा ढवळ होच। आवळा ढवळ जर वेगो, हा। तो गदळो पाणी हेजावच। हेजाव, हेजाव। आणि गदळो पाणी हेजाय काई होच? माचळी चढच। कोमाईरी माचळी चढच। वलटी दिशाम चालच। वा, वा, वा। जना वलटी दिशा सामू चालूच। जना आपण जातू, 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 आंग खूप आंग डिगरी आहे। वा। पण काई साणी माचळी, हा? काई साणी माचळी काई कच? कोसा पकडच। ए भिया। आओ। ए बाईयो। हा। काई कच? ए बाईयो। ए भिया। हा। आंग काळ घणो बेकार छ भेना। बेकार छ, आंग जाऊ आपण मत। काई करा? हा। आपणे ठकाणे जान भेट जावा। शाबास। नी तो घणो काळ बेकार छ। लोक मसालो पण नाकन काई, काई माचळी काई कच? काई? ढेकीम र, ढेकीम मार नाही। चाल। छ कोनी? हा। काई माचळी ढेकीम र। वा। ए, एंद्रो बरकायरोच काम छ कच, काई छ काम? रातन दन। काई हे याचं देखाच के लागो आपण, दनिया काई छ, काईतरी आंग छ, अन हा। आपण जाय देईन जारीच। वा। जना काई माचळी जे सांभाळली ती वो आन तळायम पुजगी। पुजगी। अन जे मानी, जे सांभाळली ती कोनी, मार नाही ढेकीम हेती। वो भगोनाम शिजगी। वो काई किदे? हा। आंग आंग निकळी। वा। आंग तो पाणी बंद वेगो। हा। पाणी बंद वेगो। वेगो। अन डाबका डाबकी जागे प भरागी। अन पाणी तो हे तो बंद पडगो। वा, वा। जना डाबका डुबकी वेगी। हा। जना काई साळी माचळी काई वेगी। काई? जे मार नाही ढेकीम हेती, मार सरको शिकारी आयो, डबकाम पडो। जाळा नाकन गोळा। पकड मुंडी फेक तवा प। पकड मुंडी फेक तवा प। भगोनाम जान। हा। सिजगी। वा। बस म ऊज केरो छु की तमने न भगोनाम जर सिजेर विय तो किंवा आपणे ठकाळे जान जार बेसेर विय तो तो आपणे न तांडो कमीत कमी एक करणो लागिय। शाबास। जना तांडो एक करिया। हा। अरे एकलो कोर सारी महाराष्ट्रेन परेशान कर नाको बडा। अन जर तांडो जर आपण एके जाग वेजाया, हा। तो काई मुख्यमंत्री कोनी, पंतप्रधानेन तो लायेर ताकद वेजाय बा। वा, वा। छ कोनी? हा। जतेस ताणी आपणो तांडो एक वेईनी, वतेस ताणी दनियाम काई खरो छेनी। छेनी, छेनी। गामाईरो कोरा लादी आव जावच। आवच। अन मस्त फुसकारण डगर जावच अन आपणेमच भाई भाईम लगाड देन डगर जावच। वा, वा, अरे वा। तोन म हुब करू छु, तू काई करो छी? हा। छ कोनी? म हुब करू छु, तू काई कमी छी काई? वा। प्रत्येक वेळेस वोनच निवडन लावरेच कच, तू काई करेवाळो छी? काई करेवाळो छी? फुसकी मार दच। हा। जर वळवळ अब सामर गामेर एरिया मैर केदू, चक्केती भारी वात। गोरमाटी चक्के मात्री मार मामाच र। वा। राठोड करन। हा, हा। वोन जकोळ पिसा सारू वळवळ करो, जना काई आव 10,000, 20,000 रुपया खर्च करो। वा। शाळा र मोर्च कॉलेज प्राध्यापक रो। हा। जना हा, हा। वोन मस्त केर झाडेप चढाय। सणार झाडेप। सणारे झाडेप चढाय। वा। अन वोन जकोण पिसा वाटन काई किदे? सरपंच किदे। सरपंच किदे। अन 2.5 वर्षे रो सरपंच वियो। हा। 2.5 वर्षे म सरपंच वियो। वा। अन जत्री वेती प्रॉपर्टी सेज घाल दिनो। सेज घाल दिनो वागडा। सेज घाल दिनो, एकही रुपया काढे तीन जाय लागो। हा। वोन मेळच लागे दिने कोनी। वा, वा, वा। आजकाल प्रत्येक सरपंच देखो, प्रत्येक जणा खेत येच मेलोच। वा। कारण गामेवाळ लोक सदरे देरे कोनी। कोनी, कोनी, कोनी। जतेस ताणी जर सरपंच तांडे मायरी होगो, आपणे वाटच म मुख्यमंत्री छगो काई को। आपणे अरे सरपंच जना वे जाईस, हा। तांडे मायरी 10 छिजा बर तार सोबत ल। 100% गामे माईर वळवळ सुद्धा करेवाळा कोनी। महाराज, आपण जर सारू काई केर छ। केपर खुश छ। गोरमाटीरो राज होटो लाणू लागिया। वा। बेसाणू लागिया। एके मातेती रेणू लागिया। ए वा भाई वा भाई वा। गोरमाटीरो राज होटो लाणू लागिया। बेसाणू लागिया। एके मातेती रेणू लागिया। गोरमाटीरो राज होटो लाणू लागिया, बेसाणू लागिया। एके मातेती रेणू लागिया। एकी जागे पण देखो रे पादो। एकीर बाळेन काई करेनी कायदो। अरे भाई वाह। हानू झुकाणू लागिया, बेसाणू लागिया। गोरमाटीरो राज होटो लाणू लागिया। हाव, हाव, हाव। भजन काई कच? हा, हा। गोरमाटीरो राज होटो लाणू लागिय। लाणू लागिय। बेसाणू लागिय। हा। वा। एके मातेती रेणू लागिय। वा, वा, वा। वा, वा। केन केरे छा आपण एके मातेती रेणू लागिय? केन केरे छा आपणे? पण आजकाल काई होगो छ मालम छ काई? घरेम जर तीन बाई विय, हा। तीन बाई तिजा, तिजे, तिजे हेजा। तिजे वेजा, हा। एकान छे भेजा, अन कोई भी लुटन कोई खाजा। लुटन खाजा। छ कोनी? वा। जेरे सारू, हा। तिन्ही भाईरो मेळ करे सारू आपण आमेले छा आत। वा। ये तांडेन जर अत्री वात कळगी, हा। भलाई काई भी हे दो। हे दो। रातेन जू महाराज केरे ते भा, हा। की आपण जर तांडो एक करना किया, वा। तो आजूबाजूर तांड 100% एके जाग होच। हमार वा, वा, वा। इतिहास करण केदो, हा। के जना हमनेन कळतो तो कोनी, हा। जना ती हमार तांडेम चार चार पार्टी वेती। तो जना हमार सरी तरुण से सोबत आय, हमार इतिहासेम कनाई ध्यान रखाडो, एकेर एक मनक्या मार मेलेच करण हेणू कच। कच। एकेर एक भाई सुद्धा बेसते ते कोनी, से तांडेन एके जागा बसारण तिन्ही बिनविरोध काढे। वा। तीन सदस्य बिनविरोध काढे। हा, हा। आज तांडेम सरपंच अन उपसरपंच गामेन वेंडो बणा मेले छा। आपण केपर तांडेर एकी केन कच। हा। आणि 50 वर्षेम जे एक खडा बी कोनी नाके ते, 50% मारो तांडेम रोडे वेगी छ। आधो किलो बोटीच महाराज आपण। छ कोनी? एक काटर। अरे, पाव किलो की बोटी सारू, एक काटर सारू। की चपटी सारू जर आपण जर मतदान येच नाक्या तो काई खरो छ। वा, वो जेरे सारू केरे छा आपण। गोरमाटीरो राज होटो। गोरमाटीरो राज होटो। लढाई रा मेरो अब। वा, वा, वा। मत मांगे ना तम आए कते ती। हा। अनु विचारणू लागिया, बेसाणू लागिया, लागिया। गोरमाटीरो राज होटो। देखो रे फायदो। वाह। एकीर बळेन काई करेनी कायदो। काई करेनी कायदो। अरे, महाराष्ट्रेरो एकलो कोर, हा, हा। महाराष्ट्रेन झुका नाको। जना, वाह। उपोषणेन कत बेटो? हा, हा। जालनाम बेटो। आणि वोत आतरी लढाई मारे, हा। लढाई मारताणी, वा, सारी घोळ करन जे वात अशक्य वेती, वा, वा। शक्य करन वता दिने। हा। अरे, वा, वा, वा। आरक्षण भेटगो। भेटगो। अरे, आपण कना भेटे वाळो छ। हा। जेरे सारू वो गोरमाटीरो राज फोटो आपण लाय सारू ये भजने माईती केरेचा आपण। वा। लढाई रमेरो अब माथे माथेती। हा, हा। मत मागेन तम आये कतेती। आये कतेती। हाई जतेस्ताणी तम विचारियो कोनी। वा। की बा तू मार समाजे सारू काई किदो छी। काई, काई। मार समाजे सारू। हा, हा, काई किदो छी। झटो छी। कतरा झटो छी। अरे। हा। हॅलो। हॅलो, कुवेरोज को बंद चालू, बंद चालू। बटन, बटन बंद। हॅलो। चालू। हॅलो। वा, वा। जेरे सारू, हा। आपण केरेचा गोरमाटीरो होटो राज लाय सारू, वा। आपण भजन गारेचा। वजाव। शाबास। हो। विषय कसे सारू चालरो? जेर सारू काई केर छ? काई? आयो जना तू लायो काई? हा। तू मना ले जाईस काई? घर वेती मत वाग, भोळो मनक्या। वा, वा। घर वेती मत वाग, भोळो मनक्या। तू मना तू लायो काई? हा। जा तू मना ले जाईस काई? घर वेती मत वाग, भोळो मनक्या। घर वेती मत बोल, भोळो मनक्या। हो। थोडी ढोलकी चाल मध्ये जमना गेल्या बरं। हा। हा। बरोबर? जा तू दुसरा वटा। देखो, जे याडी आणि बेटारो प्रेम काई रच, हा, हा। छोटासो भजन लेताणी, वा। म प्रकाशन देवाळो छु। बरोबर? वा, वा। कारण का झिलकरीन ओतरा खिचाई ते जमाळो कोनी। तो काई र? काई? हानूच पेटेम र जना बाप चलो गो। वा, वा, वा। पेटेम र जना। हा, हा। बापे बेटारो बाप चले गो, वा। याडी बेटा दोई र, आणि दोई र जना नानेती मोटो वेगो। वा, वा, वा। नानेती मोटो वेगो आणि 7-8 वर्षेरो वेगो। वा। 7-8 वर्षेरो वेगो आणि से जतरान जारे। वा, वा। काई? जतरान जारे। जारे, जारे। वो हट्ट पकड लिदो। पकड लिदो। या केलागो, मन जतरान जायेर छ, हा, हा। मन तू काई कर, 400-500 रुपया द आणि म जतरा करन आऊचू। पण ई याडी केला, बेटा, तू कनाईच घर छोडन गियो कोनती, कसेन तू जायेस? वा, वा। जरी गियो, हा, तो 1 रुपया सुद्धा आपले कन छेनी। छेनी, छेनी। तो, हा, घणा आपण परिस्थिती बिकट छ, पण बेटा, वा, वा, हट्ट पकडन बेसगो, हा, हा। की मन एक भजन जतरान जायेरच छ। जना, वा। जायेरच छ। जायेर छ। तो पछ, हा, हा। ऊ काई कच? ठीक छ केलागो, तू जो, जो। गडबडे गडबडेती, हा। काई कररी छ? कांदा काट, लिंबू काट, काटतू, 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 हा। कोनी एवढी एवढी ती 400-500 लान खिसेम दे दिनी। दे दिनी। आणि वना स्वतःन बाटी बांधे सारू। हा, हा। हानू जना कांदा आणि लिंबू काटायचा जना पटको ओर आंगळी कटा जावच। वा। आणि ओर लोई लवाण वेजावच। शाबास। तो ऊ देखलच बेटा, हा। पण वन केईनी, केईनी जना कुणीतरी बांध नाकच आणि आटू जारो तो तांडे माईती ओम बेस जावच आणि हानू जतरान चले जावच। चले जावच। जतरान चले जावच। वा। तो जना हा। तांडे माईर से मनक्या सांदोळा 8-9, 5-7 वाजगे। हा। आणि से आटूम बेसताणी डिगऱ्या, डिगऱ्या। येरो पिंट्या दिसारोच कोनी। शाबास। येरो पिंट्या दिसाईन जना याडी जो कोण केलाग, मारो बेटा कनाईच ये तांडेन घर छोडन गियो कोनती। मारो बेटा अबेस्ताणी कस काई आयो कोनती। कता गो? सेन ओन विचारायचं की बा मार पिंट्या कस काई आयो कोनती, मार पिंट्या कस काई आयो तो। सेन विचारायचं बा मन काई माहित छे, मन काई माहित छे। छेनी, छेनी। जना वो जे दिशान गीती, वा। वो दिशान धास्ताळी जावच, 8-9 वाजगे। तो जना आंगेती जो कोण पगेती चिले आवरो। वा, वा। पगेती चिले आवरो। हा। जना कचा रे बेटा, ओर पटपट, पटपट मुंडो चुमलिदी। अरे बेटा, तू का छोडन चलो गो केला? वा। कस काई कत रेगो तो लार? से डिगऱ्यान तू कस काई रेगो लार? कडे पोटा लिदी। तो जना, ऊ काई कच, हा। ऊ वात घण मत वेरच। वा। ऊ जना आन काई कच, या के लागो, तू मन 500 रुपया दिनी ती। हा। म जतरा किदो। किदो। मारकन 200 रुपया रेगे ते। आणि म सारी वो जतरा फरो पण कतीच मेडिकल कोनी गटाई। हा। तो जना वो मेडिकल जना जान म गीटो। वा। आणि मारकन जे 200 रुपया वेते, वो 200 रुपया तार सारू पट्टी लाई। वा। लायो छु आणि गोळी लायो। वा, वा। जना मारकन 1ही रुपया कोनी वेते आटून जाय सारू। शाबास। जेरे सारू मन उशीर वेगो, जेरे सारू पगेती। पगेती आयो। देखो, याडीरो प्रेम आणि बेटारो प्रेम कतरा रच। वा, वा, वा। वो ते माहिती सिद्ध होत। जेरे सारू काई केरच। हा। कडे पवटाई तारी झोळी लाई रे। याडी दूर दूरी आवताय। कडे पवटाई तारी झोळी लाई रे, याडी दूर दूरी आवताय। कडे पवटाई तारी झोळी लाई रे, याडी दूर दूरी आवताय। कडे पवटाई तारी झोळी लाई रे, याडी दूर दूरी आवताय। मांगताणी लिदी तोन बार नावाते। नानेरो मोटो किदी लाड परमेती। बाबा। साहेबेरे ताले मा झोळी लाई रे, याडी दूर दूरी आवताय। कडे पवटाई तारी झोळी लाई रे, याडी दूर दूरी आवताय। तू जलमेन आयो जना तांडो गार पाडो। काने माई फुकी जना आकी तू वगाडो। बोल, बोल, बोल। 9 मिना 9 दना पेटे मा बगाई रे, याडी दूर दूरी आवताय। कडे पवटाई तारी झोळी लाई रे, याडी दूर दूरी आवताय। काटा बंदो वेंडो जना तारी टांगे मा। बाबा। दाटी आवा केती आवा सारी तांडे मा। बोल। कडा पेरा दना वो हुना दिनो लाई रे, याडी दूर दूरी आवताय। कडे पवटाई तारी झोळी लाई रे, याडी दूर दूरी आवताय। कडे पवटाई तारी झोळी लाई रे, याडी दूर दूरी आवताय। देखो, कडे पवटाई तारी झोळी हलाई रे। याडी तो याडी तोन दनिया बताई रे। वा, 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 वा। ओ मारो एकच कडवा कीदो। काई कच? हा। जलमेन आयो जना थंडोगार पडो। थंडोगार पडो। कानेम फुकी जना। तू जलमेन आयो तो थंडोगार पडो जना तो। तू मुओ निकळो करन सारी मारो दिल थंडोगार पडगो। वा। तो काई डोकरी मन केमेली ती। हा। की जना ए जरा एर कानेम तरी फुको केलाग। जना रट्टान तार कान फुकी। जना कोई तरी हसको किदो। हा। अरे तू जना ये दनिया मा आयो छी। वा। 9 मिना 9 दन पेटे मा वगाई रे। याडी तोन दनिया वताई। दनिया वताई। शाबास। कतरा सोने सरको पविरा। सोने सरको। हा। संसार कतरा फुलरो छ। वा। वो याडीच आता फुलाईच करन आता भजन आपण लिदे छा। हा। छ कोनी? वा, वा, तो वा। दुसर तिसर जर याडी र। हा। काई? काई? दुसर तिसर लढाई र। वा, वा, वा। तो जना बोडी घरे मा आव जाव छ। हा। 100% दी घर रेवे सोई कोनी रेवाळ हेते। वा, वा। म्हणजे याडी कनर छ। हा। तू बोडीन नंदायरो। अतरा सोने सरको आता कार्यक्रम आता चालो। वा। आणि आपण आताच थांबावा। शब्देर शब्द वेगे। हा, तमारो बारक्यासो बालक करताणी तम खोळेम लेलियो। अतरीच अपेक्षा कराछा। वा। आणि आता भजनेन विराम दाछा। ये भजनेन सांभळताणी। हॅलो। मोताबाई मारुती राठोड, रेणापूर, येंदूर सामुती 21 रुपया। ललिता शंकर जाधव, उदगीर, भेन, येर सामुती 21 रुपया। मोतीराम तोळा राठोड, येर सामुती 21 रुपया। गोपीनाथ जयसिंग राठोड, येर सामुती 21 रुपया। बळीराम टोपाजी चव्हाण, व्हिडिओ 51, ओरे साथोसाथ देवीदास चतुर राठोड गंगाखेड, एर सामुती 51 रुपया, वसंत श्यामराव राठोड रेणापूर, एर सामुती 21 रुपया, गंगाधर जयसिंग राठोड, एर सामुती 21 रुपया, बबीता राजू राठोड, एर सामुती 11 रुपया, श्यामराव लक्ष्मण राठोड, एर सामुती 21 रुपया, टोपाजी चव्हाण देवनगर तांडा, एर सामुती 21 रुपया, संजय प्रेमदास चव्हाण, एर सामुती 51 रुपया, जाधव सचिन चव्हाण, एर सामुती 11 रुपया, पवन बालाजी चव्हाण, एर सामुती 11 रुपया, दीक्षा विकास चव्हाण पोतो, एर सामुती 51 रुपया, दर्शन विकास चव्हाण पोतो, एर सामुती 21 रुपया। आता पोतो के म्हणजे पोती, पोती। मंडूबाई उत्तम चव्हाण, एर सामुती 21 रुपया। वा, वा। एर सामुती कोई 10 रुपया, कोई 20 रुपया, कोई 51 रुपया। वा। एक हातेती दिने। हा। सेवाभाया वंदून हजाराती देद। चालू विषयेन आता सुरुवात। आज आपण चॅनलेर नाम काई भाऊ? सेवालाल दर्शन। ये यूट्यूब चॅनले पर आपण जर नवीन हियो तो सबस्क्राईब करणो आणि घंटी वजाणो आणि भजन व्यवस्थित सांभळणो आणि कमेंटेमा कसे को भजन वियो हाई तमार प्रतिक्रिया देणो। मारो परिचय। हा। अब सेनच माहिती छ, तरी पण केदू छु। मार नाम छ नारायण त्र्यंबक आळे, म रेवाळो बोती तांडेरो छु, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी। Mobile number 9623959261। तम कनाई भी मन फोन कर सको छो। कुणसी अडचण पडगी, गंगाखेडेम जर तम आयो आणि कनाई अडचण पडगी तो हमनेन 100% हाक मारज्यो। ओरे साथोसाथ हमनेन साथ देवाळ विठ्ठल चव्हाण, ओरे साथोसाथ नागनाथ चव्हाण, हमार दोई भजन ये झिलकरी छ आणि खूप आछे तराती ओंदुर वो चलारेच, कारण हमार गाडी चालरी छ, नी तो हमारो घणो अवघड छ। अतराज बोलू छु आणि मारा आता दी शब्द संपव।